ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। भाजपा के वरिष्ठ नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ के कांकेर म भाजपा के विजय संकल्प रैली ल करिन संबोधित। किहिन कि विधानसभा चुनई सिरिफ विधायक, मंत्री या मुख्यमंत्री बनाए के नइ हे, भलुक प्रदेश के लोगन मन के भविष्य के फैसला करे के चुनाव हरय। कांग्रेस ह विधानसभा चुनई ल देखत प्रदेश कांग्रेस कमेटी के मुख्यालय म कांग्रेस के राष्ट्रीय सचिव राजेश तिवारी ल बनाए हे प्रभारी। अउ कांकेर नारायणपुर सीमा क्षेत्र ऊपर महाराष्ट्र के गढ़चिरौली ले लगे जगह म माओवादी मन ह पाछू रतिहा तीन झिन ग्रामीण के अपहरण के बाद कर दिन हत्या। अब समाचार विस्तार ले। भाजपा के वरिष्ठ नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ के कांकेर म भाजपा के विजय संकल्प रैली ल संबोधित करत किहिन कि छत्तीसगढ़ बर ये विधानसभा चुनई सिरिफ विधायक, मंत्री या मुख्यमंत्री बनाए के नइ हे, भलुक प्रदेश के लोगन मन के भविष्य के फैसला करे के चुनाव हरय। ओमन किहिन कि भाजपा के संकल्प छत्तीसगढ़ के पहिचान, हर गरीब, आदिवासी अउ पिछड़ा वर्ग के मनखे मन के कल्याण करे अउ प्रदेश ल देश के विकसित राज्य के श्रेणी म लाए के प्रयास हरय। प्रधानमंत्री ह किहिन कि प्रदेश के लोगन मन ह पाछू 5 साल के कांग्रेस शासनकाल के दौरान भ्रष्टाचार, वादाखिलाफी अउ घोटाला ले परेशान हो गे हे। ए मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि प्रदेश म विधानसभा चुनई के बाद यदि भाजपा के सरकार बनही, त राज्य म प्रधानमंत्री आवास योजना के काम बने ढंग ले होही। जउन गरीब परिवार मन ल अब तक पक्का घर नइ मिले हे, ओमन ल पक्का घर दे जाही। ओमन किहिन कि राज्य म मातृभाषा म इंजीनियरिंग अउ मेडिकल के पढ़ाई ऊपर जोर दे जाही। तेंदूपत्ता बिसाए ऊपर अउ जादा विस्तार करे जाही अउ संगे संग राज्य म नवा उद्योग घलो स्थापित होही। श्री मोदी ह कांग्रेस ऊपर गाय के नांव ऊपर घोटाला करे के आरोप लगइन। ओमन किहिन कि कांग्रेस सरकार ह दावा करथे कि राज्य म 300 गोबर प्लांट लगाए हे, फेर जब केंद्र सरकार ह एकर जांच कराथे, त एमा ले 250 प्लांट फर्जी मिलथे। कांग्रेस ह विधानसभा चुनई ल देखत प्रदेश कांग्रेस कमेटी के मुख्यालय म आज कोनो-कोनो के नियुक्त करे हे। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के सचिव राजेश तिवारी ल प्रभारी बनाए गे हे, त उहें पूर्व विधायक गुरमुख सिंह होरा ल संयोजक अउ राज्य कांग्रेस के महासचिव सुबोध हरितवाल ल समन्वयक बनाए गे हे। ये आदेश कांग्रेस के महासचिव अउ राज्य प्रभारी कुमारी सैलजा ह जारी करिन। प्रदेश म विधानसभा चुनई के दूसर चरण के तहत जउन 70 विधानसभा क्षेत्र म मतदान होना हे, उहां उम्मीदवार मन के नाम वापसी के आज आखिरी दिन रिहिस। एखर पहिली 31 अक्टूबर के नामांकन पत्र मन के जांच करे गे रिहिस, जेमा 1066 अभ्यर्थी मन के नामांकन सही पाए गिस। प्रदेश म स्वतंत्र अउ निष्पक्ष चुनाव करवाए बर निर्वाचन आयोग ह 139 प्रेक्षक नियुक्त करे हे, जेमा 63 सामान्य प्रेक्षक, 33 पुलिस प्रेक्षक अउ 43 झिन व्यय प्रेक्षक शामिल करे हे। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय डहार ले ये प्रेक्षक मन के मोबाइल नंबर घलो जारी कर दे गे हे। प्रेक्षक मन के मोबाइल नंबर ऊपर जुड़े क्षेत्र म आदर्श आचरण संहिता के उल्लंघन अउ निर्वाचन म खर्चा ले जुड़े शिकायत ल सूचित करे जा सकथे। छत्तीसगढ़ के संगे संग पांच राज्य मन म विधानसभा चुनई ल देखत चुनाव आयोग ह अवइया 7 ले 30 नवंबर तक कोनो भी प्रकार के एग्जिट पोल के आयोजन अउ प्रसारण ऊपर रोक लगा दे हे। ये बेरा म विधानसभा चुनई के बारे म कोनो भी प्रकार के एग्जिट पोल के आयोजन करे या इलेक्ट्रॉनिक मीडिया डहार ले कोनो प्रकार के परिणाम के प्रसारण अउ प्रकाशन ऊपर रोक रही। आयोग डहार ले जारी अधिसूचना म केहे गे हे कि पांच राज्य म चुनई के दौरान मतदान क्षेत्र मन म मतदान खत्म होए के बाद 48 घंटा के दौरान कोनो भी इलेक्ट्रॉनिक मीडिया या ओपिनियन पोल या कोनो आने मतदान सर्वेक्षण के परिणाम के प्रदर्शन ऊपर घलो प्रतिबंध रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। श्रोताओं, चुनाव लोकतंत्र का पर्व होता है और इसमें सहभागिता हम सबका धर्म है। छत्तीसगढ़ की मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ने छत्तीसगढ़ के सभी मतदाताओं से अपील की है कि वे विधानसभा चुनाव में अपने मताधिकार का प्रयोग अवश्य करें। मेरी सभी मतदाताओं से ये अपील रहेगी कि ए बार वोट देने जाओ जी, चुनई तिहार मनाबो जी। अवश्य रूप से आइए और इस त्योहार में अपनी सहभागिता दें और पूरी कर्तव्य निष्ठा के साथ में इस जिम्मेदारी का निष्पादन करें। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। कांकेर नारायणपुर सीमा क्षेत्र म लगे महाराष्ट्र के गढ़चिरौली म माओवादी मन ह पाछू रतिहा तीन झिन गांव के लोगन मन के अपहरण करे के बाद हत्या कर दीन। पुलिस ह बताइन कि माओवादी मन ह चार झिन गांव के लोगन मन के अपहरण करे रिहीन, फेर एक झिन लोगन ल छोड़ दीन। मृतक गांव के लोगन मन के शव ल जिला मुख्यालय ले 13 किलोमीटर दूरिहा मोरखंडी गांव ले बरामद करे गे हे। चुनाव आयोग के निर्देश ऊपर रायगढ़ जिला मुख्यालय म पड़ोसी राज्य के पुलिस अधिकारी मन के एक ठिन जरूरी बइठका होइस। ए बइठका म रायगढ़ अउ पड़ोसी राज्य ओडिशा के सीमावर्ती जिला मन के पुलिस अधिकारी मन वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले शामिल होइन। बइठका म छत्तीसगढ़ ले धरमजयगढ़ के एसडीओ पुलिस के संगे संग लैलूंगा, तमनार अउ घरघोड़ा के थाना प्रभारी मन शामिल होइन। त उहें, ओडिशा के सुंदरगढ़ जिला के एसडीओ पुलिस के संगे संग हिमगिर के थाना प्रभारी ह घलो वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले बइठका म शामिल होइन। बइठका म अतिरिक्त पुलिस अधीक्षक संजय महादेवा ह ओडिशा के संपर्क म अवइया रायगढ़ जिला के 11 ठिन जगह मन म मतदान के दौरान सुरक्षा के बारे म गोठबात करिन। ओमन बताइन कि जिला म पाछू बेरा ले फरार आरोपी मन ल हिरासत म ले जात हे, फेर कोनो-कोनो आरोपी मन ह ओडिशा म जाके लुका जाथे, जेला देखत पड़ोसी राज्य के पुलिस ले मदद करे के बात केहे हे। विधानसभा चुनई म मतदाता मन ल जादा ले जादा संख्या म भाग लेवाय बर निर्वाचन आयोग डहार ले सरलग जागरूकता कार्यक्रम करे जात हे। ये अभियान के तहत शत-प्रतिशत मतदान बर घलो लोगन मन ल आगू लाए जात हे। इही कड़ी म कोंडागांव जिला के भंडार सिवनी गांव म आने-आने प्रतियोगिता के माध्यम ले मतदाता मन ल जागरूक करे गिस। जिला प्रशासन डहार ले बोरगांव म रंगोली अउ मेहंदी प्रतियोगिता के माध्यम ले लोगन मन ल अपन वोट के प्रयोग करे के शपथ देवइन। ये मौका म स्कूली छात्र मन डहार ले रैली निकाले के संगे संग मानव श्रृंखला घलो बनाए गिस। ओती मतदाता जागरूकता बर आज जगदलपुर म घलो एक ठिन रैली निकाले गिस। रैली के अगुवई करत कलेक्टर विजय दयाराम के अउ पुलिस अधीक्षक जितेंद्र मीणा ह लोगन मन ल चुनाव म जादा ले जादा संख्या म वोट डारे के अपील करिन। ये रैली म इहां के खिलाड़ी अउ छात्र मन के संगे संग तृतीय लिंग समुदाय के लोगन मन के अलावा माईलोगिन अउ दिव्यांगजन मन घलो शामिल होइन। त उहें, राजनांदगांव जिला म डोंगरगांव के डॉक्टर भीमराव अंबेडकर शासकीय महाविद्यालय म मानव श्रृंखला बना के लोगन मन ल शत-प्रतिशत वोट डारे के बात किहिन। ये मौका म जिला निर्वाचन अधिकारी डोमन सिंह ह जम्मो लोगन मन ल मतदान करे के संगे संग आने मतदाता मन ल घलो वोट डारे बर आगू लाए के शपथ देवइन। नगर के स्टेट हाई स्कूल मैदान म घलो स्वच्छता दीदी मन ह मानव श्रृंखला बना के लोगन मन ल अपन मत के प्रयोग करे के अपील करिन। ए बार प्रदेश म विधानसभा चुनई के दौरान करीबन 2500 अइसन मतदाता घलो अपन मताधिकार के प्रयोग करही, जेखर उमर 100 साल पूरा हो चुके हे। राज्य म दू चरण म होवइया विधानसभा चुनई म 2,03,93,160 मतदाता मन अपन मताधिकार के प्रयोग करही। एखर संगे संग प्रदेश म तृतीय लिंग समुदाय के 753 मतदाता मन घलो अपन मत के प्रयोग कर सकही। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानबा के मुताबिक रायपुर उत्तर विधानसभा क्षेत्र म सबले जादा 96 झिन तृतीय लिंग के मतदाता हे। त उहें, रायपुर शहर के चारों विधानसभा क्षेत्र मन म कुल 275 तृतीय लिंग समुदाय के मतदाता हवय। ए बार के चुनाव म 18 ले 19 साल के उमर वाले मतदाता मन के संख्या 7,19,267 हवय। एमन पहली घांव अपन मत के प्रयोग करही। आयोग ह 80 साल ले जादा उमर के संगे संग 40 प्रतिशत ले जादा दिव्यांग वाले मतदाता मन ल घर बइठे डाक मतपत्र के माध्यम ले वोट डारे के सुविधा दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भाजपा के वरिष्ठ नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ के कांकेर म भाजपा के विजय संकल्प रैली ल करिन संबोधित। किहिन कि विधानसभा चुनई सिर्फ विधायक, मंत्री या मुख्यमंत्री बनाए के नइ हे, भलुक प्रदेश के लोगन मन के भविष्य के फैसला करे के चुनाव हरय। कांग्रेस ह विधानसभा चुनई ल देखत प्रदेश कांग्रेस कमेटी के मुख्यालय म कांग्रेस के राष्ट्रीय सचिव राजेश तिवारी ल बनाए हे प्रभारी। अउ कांकेर नारायणपुर सीमा क्षेत्र ऊपर महाराष्ट्र के गढ़चिरौली ले लगे जगह म माओवादी मन ह पाछू रतिहा तीन झिन ग्रामीण के अपहरण के बाद कर दिन हत्या। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।